हेलो, नमस्ते, प्रणाम दोस्तों। आज फिर से रउआ सबन के बीच में हम एगो गाना लेके आइल बानी। जौन की गाना बा परदेसी भैया खतरा। पेट के सवाल बा ई, पापी पेट खतरा करे के पड़ता। तो हम ई गाना गावे के प्रयास करतनी, कोशिश करतनी। हम चाहेम कि ये गाना के रउआ सबन सुनी, पूरा फुल सुनी और कमेंट में बताई कैसन लागल ह। और ये हमारा फेसबुक पेज के फॉलो करी, पेंडिंग स्टार भूषण राजा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी। आई रउआ सबन के बीच में हम ये गाना के गावे के प्रयास करतनी, कोशिश करतनी। हो कहूँ कमाएला चल जइह, पेट के सेवाल बा। कहूँ कमाएला चल जइह, पेट के सेवाल बा। सबसे जरूरी जग में रोटी औरी दाल बा। ऊ माटी ना भूलियो जहवा, ऊ माटी ना भूलियो जहवा खड़ियाइल तोर पाँव रे। मत भूलैहा परदेसी अपन गाँव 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 रे। आम के बगैचा अमरुद लीची आमी, लंगटे नहैल जवन पोखरा के पानी। हो आम के बगैचा अमरुद लीची आमी, लंगटे नहैल जवन पोखरा के पानी। कैल पढ़ाई जवन टूटल सकुलिया, रखी हो याद अपन गाँव के मंदिरिया। मस्जिद के ऊ बाजत बाजा, मस्जिद के ऊ बाजत बाजा एक एक गाँव रे। मत भूलैहा परदेसी अपन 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 गाँव रे। मकई के खेत में ऊ सुगा बे लगावल, बंसी में डाल के चरा मछरी फंसावल। हो मकई के खेत में ऊ सुगा बे लगावल, बंसी में डाल के चरा मछरी फंसावल। कबहू भूलैह जन बीतल समैया, रखी हो याद कैसे गुजरल लड़कैया। चाची के संकीर्तन गावल, हो चाची के संकीर्तन गावल ऊ पीपर के छाँव रे। मत भूलैहा परदेसी अपन गाँव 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 रे। तो नमस्ते, प्रणाम दोस्तों। हम चाहेम कि ये गाना के अगर पूरा सुन ले होखे हम तो कमेंट में ज़रूर बताई कैसा लागल, अच्छा लागल कि ना लागल। तब के लिए हर हर महादेव। चलते हैं, फिर मिलेंगे।